अरे बाप रे बाप। अरे घास भूसा लिए में कतना गर्मी होता रे दादा। हम तो जन्नी की से रही में तनी हवा लगी, लेकिन इतना गर्म मौसल बाटे ना कि कुछ कहा तो नहीं के। अरे तनी एक गिलास पानी लिया बा हो। खाना बनावा तरी सब बुझाता कि कहे नहीं कि बुनी बरखा के दिन तनी सर सकरा बना ली हनी तो ना सुनी हस एकदम सने। हमार बतिया तो के बाउर लागताटे जे ना रहम ना तो ये लोग के बुझा जाए कि का कहत रहे बुढ़िया, निमन कहत रहे कि बाउर कहत रहे। ई कुल तो बुझेबे ना करला। ए बड़को तोरा से के पानी मांगल हरे? तोरा से के पानी मांगल हरे? हैं जब ओकरा के बोला तो तू का करे अबेली? तू जेवन काम करो तरी ना तेवने काम कइल कर, ठीक ना? हमरा कान ना पाक गइल बा लोग के ताना सुन जानली। मम्मी जी में हमार का गलती बोटे रौरे बताएं। बाछिन कहे कि हमार का गलती बाटे। आ सुना भातार से एगो बात मत बिनल कर, ठीक बाटे ना? ओ दिन तो के का कहले रही रे? इहे ना कहले रही कि तू खाना मत लिया उ खाई। हमार मान ले दोनों में केनो खाना दे तो ठीक बा, लेकिन हम तोरी हाथ नहीं खाइल चाहत। तू भातार से बात कह देबी। औकात में रहल कर, ठीक बा? चल जो माई मत कहबी तो मुआ घलम। का हो? आओ ने जाता नहीं जाता का रे? बाझिन कहे कि आवत रही जा अपन मुंह नहीं खी देखत तारी। छछुंडा नहीं आवत तारी पानी लेके। विदाई कर तनी तब तो के बतावत नहीं रुक जो। सुनाते नहीं खे तैयार हो गल बनी जाए खातिर तन देखी तो। अरे काजी रौरा जाए लगनी का हो? कुछ दिन और छुट्टी नहीं के जी। छुट्टी देखा पूरा हो गल बाटे, अगर कुछ दिन रुक जम ना तो हमार नौकरिये चल जाई। काहे रो तड़ू? ना जी कुछ दिन और होती तो अच्छा लगे। तो भी कितना दिन अइला भई रे फिर जाए लगनी रौरा। देखा नीलू शांति रहला में सहला में अच्छा रही, ठीक बा ना? माई बिया घर में, ठीक बा? भौजी बिया, टेंशन काहे ले तड़ू? हां जी हम तो सहते न बानी, भगवान हमरा के सहे लागे बनैले बान तो सही। और सुनो देखा जब हम उन्हीं से छुट्टी पर आइब ना तो पैसा हम भेजब और वो अपना चेक करा लिया, ठीक बा? रो मत बानी ना घर में माई बिया गोला तो नहीं रे माई जाता नहीं हम, ठीक बा? कने अगर ध्यान दी है कुछ बोलल मत कर। अच्छा ये बता बाज बहिला के घर में बबुआ रख ले बनी उ कम बाटे? हां दूसर के राखी माई तू का सोचो तड़ी माने की घर के हिस्सा ना है सलास ना त ले आइले जो संगे जो। काहे टेढ़िया बात बोले ली रे माई? तू टेढ़िया तू बोलत रह। हंसी खुशी के बेटा के भेजे के चाहिए तो तू चुप रही ना जाई रौरा। का चीज के दुख बाटे? कावन जी के का तरह के कहत? ठीक बा तू चिंता मत कर, घर परिवार में सब ठीक बा। माई का हम समझा देते हैं, ठीक बा? काजी बाबूजी जाते भौजी प्रणाम, ठीक बा? तो टेंशन मत दे हमरे हम जाते हैं, ठीक ना? हम तो कब 6 महीना लेके छुट्टी आ रहा जब नहीं के विश्वास। अच्छा चल ठीक बा, कौन बा विश्वास बा? माई तोर बेटा है, नौकरी छोड़ावल जाला सरकारी जाता नहीं। हां बड़ा भाग से मिलेला, जा टेंशन मत कर। का कहली रे? का चीज कहली हो? तोरा के नहीं करतनी अब तो अब ना करो ठीक बाटे ना? और तो लोग के लइका हो जाता टे तो हमनी के कहता ना ताकी जा। हमारे तो 6 महीना भरे तो सही पेट में पड़ी गई। बता बताई सब अपना हाथ में बाटे, अपना हाथ में रही तो हम अपना से गड़। अरे जाके काम कर रे मनहुस लेखा अपन मुंह मत दिखाओ। लागे ले कथा खूब लागेला नु पुरानिया न कूट कूट के कर माई बापा मोतरे सिखा देले बाई स। 1 साल देखनी 2 साल देखनी 3 साल ना 4 साल चढ़ल बाटे। हां मौका बाटे हमनी के, ठीक बा? जब ले देखत न तब ले देखत न जा आना तो देवर बाबू होइए न कि चलिए गुल बनी घर से बाहर निकाल देल जे, एकरा कह देल जे लेके भाग गुल दूसरा बियाह को देल जाई। काहे न लइका होई? ए विपत्ति घर से बाहर निकालल जाई त आज न त कल पता चल जाई तब रे। एगो सुन देख अब जब ई बात कहली तो हमरो मन पड़ता आ कि लइका त नौकरी पर चलिए गई, नौकरिया बटल ही बाटे, हजारों जना हमारे दुवरिया पर आई हैं बिना कहले कतनो अपना खातिर विश्व सुंदरी होई हैं जत नौकरी करत हमर लइका। ई काम कइल जा एक जान से मार दिहल जा का? ठीक कहतनी तू गोड़ धरिया मुड़ी धके चाट दे। ठीक चल आ हुन ठुन कुछ कर चल। अरे भैया क्या करते हैं? जातर का बबुआ? खुश रहो। अरे खेतवा त जोतवा तनी बबुआ। अच्छा अच्छा ठीक बा। इतना जल्दी जाता रह? अब का करी, अब नौकरी है तो जाए के पड़ी ना। अब जलंधर लागल बाटे हमार ड्यूटी तो बुलावा आ गेल तो जाए के पड़ी। ठीक बा जा बबुआ। भैया एगो बात कहे के बता। बोलो तनी माई के तू जानते बड़ा। हां तो बना करत रहले। हां बा ना? हां तन देखिया हमार
छोटकी के हाँ। जा हम बानी दिक्कत देखो परेशानी ना हो ना दिक्कत है पैसा रुपये भेज दे ठीक बा ठीक बा हाँ ठीक बा ना भैया हाँ ठीक बा जा घर के ख्याल हाँ, रखो। परिवार के ख्याल रखेगा बा ठीक बा भैया ठीक बा बबुआ ठीक जा बा भैया, हम एकदम खुश रह जा बढ़िया से जाइए ठीक बा भैया हाँ तो बंजर पेड़ रख के का करी रे खाली ओकरा से लकड़िए न मिली चूल्ही में लगावे के हाँ तो का फायदा बा तो वही नहीं बिया जब एगो पैदा नहीं कर सकल तो घर के पूरा काम संभारो हाँ का कर ठीक कर छोड़ दो अरे तब हमारा का हम फीचे जाता नहीं हमारे ते ही बता का अब आज तक ले कोई नहीं अब करते रही छोड़ दो तन तू सुना ना हो नहीं तो मत कहे कि काम करते कहे कि सुतल भी हम बर्तन धोवत नहीं वैसे कही नहीं तो मान लो तू कुछ अलगे कहबू हम कुछ अलगे कहम तो का करता रे माई तो बुढ़ा गए तो पक्का में न करे का करता जो तन पानी लगा रे जो उठ पानी लगे तो नहीं आ जो अभी खेत जो तो उतना नहीं हो जाए जो पानी लगा बैठले भी है ना अभी काम में चलता है जो पानी पियासा ले आई ना जो देखो बात मैंने ये मेरे को बोले का सहुरवे जो पानी लेके बाहर भीतर से तो घर को पानी देनी ए माई छोटका गोइला रोवे मुंह बनले रहल कत जात नहीं भैया छोड़ ना रोवे मुंह तू ना करी कहता कि हमारे मेहररुआ का देखिए सुनिए अच्छा ठीक बा हमारा नियर बात हम तो हाथाना लोग के ताना मेहना खुद सुन के ओकरा के रखले बरी बाज बोले घर में रख के का होई तू ही बताओ ना कहता कि भैया तनी हमारा औरतिया के देखत रहिया चुपचाप रहो ठीक बट ना हमारा फैसला लेवे के बा का करे के बा ना करे के बा हम जानता नहीं ठीक बा अरे तो महीने पैसा भेजत बढ़ले बा सब करते बताओ अरे पैसा का मुंह मारे ओकरा ने हजार को पतो है यहां से नौकरिया हमर बेटा बात हमार ना बेटा हवे ई कोनो मतलब ना नु भइल माई छा जाद दिहन नु भगवान ओकरा के फेरा मत पड़ ठीक बा बाज बहिला के फेरा में तू पड़ल बाड़ देखो पानी मांगनी पानी लेके ना आइल हमरा फेन खेतवा पे जाए के बा जाए तू अब देखिए बढ़िया से यार कौन कह दी हो ठीक बा ठीक एकरा से जरूर कुछ कहले बा तब ना या के कहता ओकरा हमर फेर नहीं खे हां लइका हवन जा बापा ना हवन जा हमर निकल घर में ले निकल आई बड़ू खाली सुते खाती आय ना लोग ना लेके दो खाली पलाबू आ खाइबू एक थरिया का करबे रे हम सब काम को के आइनी है काम करे खातिर हमनी के काफी बनी जे ठीक बनू जौन हमनी के मनोकामना बनू उ तो पूरा कर ना तू तनु तोरा के जन्म रे अरे जवन एगो औरत माई ने के बन सकत उ औरत में गिनती आई रे अरे छाका में गिनती आई रे खोजवा में भी का कहती है हां का कहती है नु के मां त काम घर के करते बानी का गलती बाटे कोथारी गलती बा हो हमार का गलती बाटे तो मम्मी जी ये टाइम चली करे करे तोर गलती नहीं है महता समन बेबर भर हटे ना तोर गलती नहीं करे का कहते काम कर खाते हम काम कर खाते हम नहीं धोन नहीं कर जा पर हला के बबिए नु और ये जी देख देख रे मुंह तो बियर ले ले मर गई ना हां मुंह लड़ावले अरे देखई तो पाता छितर बिया चमरचिट बिया अरे तो ये जे का करत जे कि हटाओ अबे कि वहीं से कोनो दुखती तो कहां ले चले के हमार तो बुझ चल ए कनिया कनिया उठे ना कनिया तोरे के का हो गइलो कनिया लेकिन एक बार पेट में करे दर्द कमर गुला कनी का हो गइला ए कनिया उठे ना कनिया जल्दी से बाबू जी हॉस्पिटल लेके चले ना माई तू का कहली नहीं खे बताओ ए कनिया उठे ना नहीं खे चल गई हां मिलो आयो कनिया भाई तू का कहली सब तोरा में कमी भाई तू ही मरले बढ़िया करा के हमनी के कैसे कहो दे हम के काय खातिर मारब जे सही बात है एक पेट में दर्द उठला झूठ बात है भौजी भाई तू और माई मिल के तू हमारे बेरारू के मरले बाड़ू जा अरे ऐसा हम लेकिन सच बताओ माई तो हम जाके अपन जान दे दे तोरा से समझेगी भाई की बबुआ को के कोई लेके हमारे बेरारू के ध्यान दिया सो तब ना तोर मेहर ये कि तू इतना रोवत रे हां मारब नहीं हो बज वाला घर में रख के का करब हम बता तू ही हम कातना लोग के तना सुनी अब सुनो हमर कान पाक गई रहे अरे का माई तू जान लेवे से पहले तू हमारे एक बार बतौले रहती तो हम एक अरे उठ के तू कोले वाली जी जान ले लो रखले रही रोवत नहीं मार
आय सब कहता कि बेटा नौकरिया बा अब बाज पहले घर में रख एकदम चुप रही काहे बाजी बोला का फेरा में परबन जी मार एकरा ने मेरा अभी लाइन लगा दे सा रोड तो खुद सरकारी नौकरी बा हैं का घबराए के बा बियाह होई ना हम करम ना का माई तू बिया पतो लगले कानी ओकर लइका ना होई तो फिर ओकर संगे ऐसे ही करबी माई तू ना काय खातिर को माई ऐसन बात बाटे हम घर दुआर छोड़ तनी जो अपन रह तो घर दुआर छोड़ हम जा ए का कहतन महतारी के छोड़ के कैसे जब हम तो के जन्म देल बनी हम जल्दी कैसे रह पाइन तो माफ कर दी हमने के अब तो लौट के आई ना अब तो बेचारी मर गई हो गल रे माई लेके चल भाई उठाओ झटका उठाओ टांगे करिए से कब कर रोकले बड़ी रे कुल बताइए दिहनी जता कर रोकले बड़ी जा दे हम जन्म देले बनी हमार बात नहीं मानता की का बात वो हमार देवर उनकरा के जाल में हमार लियावल काम बा उनकरा हम कसौ ना करके हम फुसलाइए लेम देवर बबुआ के देखी चल पहले कुल काम हम हमको चिल्ला करो झूठो के रे ओजा रोवल जी दुआरा पर न हां